स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करें, शेयर करें और हमनी के चैनल पर नया बनी तो भोजपुरी के सभी खबर सबसे पहले देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर लें। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे की ओर से, जिनकर गाना मुँह मारो कमैला के फुल वीडियो सॉन्ग ग्लोबल म्यूजिक जंक्शन के भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतानी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता और बिंद अकेला कल्लू और अंतरा सिंह प्रियंका की ओर से, जिनकर गाना तोहरा दुअरा पर बाजत हुई डीजे फुल ऑडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बने और ये गाना के अब तक 50 मिलियन यानी 5 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतानी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता यश मिश्रा के ओर से, जिनकर फिल्म तू 16 बरस की मैं 17 बरस का के गाना कजरारे नैना से फेंके लुबान फुल वीडियो सॉन्ग एंटरटेन म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतानी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह की ओर से, जिनकर गाना कोई बात नहीं वो बेवफा है फुल वीडियो सॉन्ग ग्लोबल म्यूजिक जंक्शन के भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बने और ये गाना के अब तक 7 मिलियन यानी 70 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतानी। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे और चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू की ओर से, जिनकर फिल्म यारा तेरी यारी के गाना हल्ला मचा दूंगी सेज पर फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतानी। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना दरदिया उठता है राजा फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बड़े और ये गाना के अब तक 300 मिलियन यानी 30 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी के बता दी कि ये प्रमोद प्रेमी के पहिलका गाना बा जौन की 300 के क्लब में शामिल भइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकते हैं। सातवां और आज की आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना नलका से पानी फुल वीडियो सॉन्ग अंतरा सिंह प्रियंका के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतानी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगा तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और रोज ऐसे खबर देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।